मेरिको सम्मेलन कंपनी अपन बगान मन के 20% बोनस नहीं देवी, ऐसे ही जानकारी सामने आवत है। बीते 22 अगस्त सरकार द्वारा राज्य कर चा बगान मन में 20% बोनस देवे कर घोषणा करल गेलक। इकर बाद बहुत से बगान में बोनस दे भी देवल गेलक और आधा से ज्यादा बगान मन में आवे गोला पूजा कर आगे आगे बोनस देवल भी जाई। लेकिन जानकारी अनुसार सरकार कर घोषणा के दरकिनार करके 8.33% बोनस देवे कर प्रस्ताव रखो थे मेरिको सम्मेलन कंपनी, जेकर अंतर्गत नागेश्वरी, किलकोट, बाखराकोट, मानाबाड़ी, बीरपड़ा और डिमडिमा जैसन करीब 13 ठो चा बागान आहे। ई घटना के बाद नागेश्वरी चा बागान में सब यूनियन द्वारा गेट मीटिंग करके विरोध करल गेलक। उपस्थित यूनियन पीबीसीएमएस और सीबीएमयू, बीटीडब्ल्यूयू, स्टाफ सब स्टाफ यूनियन और भी प्रमुख। देखो पूरा रिपोर्ट। कहाँ से सके पूरा पूरा सिस्टम उन्हें चेंज कर देते हैं और कहाँ से कि हमें के लॉस हो के तो लॉस हो सके जो बारे हमें का मजदूर नहीं खे और इधर यस्तो कम्ती बोनसमा हामीहरू अब हामीलाई टार्गेट गरेर रहेछ। हामी सिधा भएर होला बेसी, तर यो पालि हामी सरकारले त हामीलाई 20% बोनस हामीलाई दिइरहेको छ, तर हामीलाई यो कम्पनीले हामीलाई कति पनि त्यो 8% हामीलाई ठग्नु पाउँदैन। बरु बोनस नलिउँ, केही बात छैन, तर हामी लडेर पनि 20% लिने पुरा कोसिस गर्नुपर्छ। यो हाम्रो अधिकार हो, हामीलाई लड्नुपर्छ। लडेन भने हुँदैन। आफ्नो जिम्मेवारी आफूले निभाउने कोसिस गर्नुपर्छ। कसैले लडेर दिँदैन। हामीले कमाएको चिज हामीले लिएर छोड्नुपर्छ। यो यहाँ मात्रै हामी कराउँदा भएन भनेदेखि हामी चल्छ रोड, मतलब गएर त्यहाँ घेरेर भए पनि हामी भिडियो अफिसरलाई हेर्नु हुँदैन फोहोर। हामी गएर बहुत कोसिस गऱ्यौँ तर भएन। हामीले त्यही 8% तिरी तिरी थाप्नु पर्यो। लेकिन यो पालि हामी मेन रोडमा उत्रेर हामीहरू बस्ने छौँ र हामीहरूको के के हुन्छ, के भएर हामीलाई लडेर लिनुपर्छ, तर हामी लिएर छोड्नुपर्छ। हामी यो सधैँभरि त्यो 8% थापेर हामीलाई यिनीहरूले हामीलाई त्यहीमा लडाउनु खोज्दैछ। हामी चाहिँ नमानौँ, किनकि हामीले 12 महिना हामी जब सरकारी दफ्तर से एडवाइस जारी हो लग तो सही बात है, ठीक है, 20% हो गया, लेकिन हमनी कर मेरी को और सम्मेलन कंपनी लेबर के बीस पेपर थ्रू से हमनी के एक ठो स्टेटमेंट जे है, जो कि वो अपन 8.33 कर ई जे देबू के कही है और सरकार पक्ष में प्रस्ताव रखे के प्रोसीजर लगिन से हमें नाराज आई। जे सरकार जे एडवाइस जारी करे, वही हिसाब से हम इनके नागरिक से बगान बोनस होवे के पड़ी और direct चाहिए। इतने मोर वक्तव्य है। रौर के नाम? अनिल मुंडा, बीटीडब्ल्यू एडवाइजर। हम इनका राज कर यहाँ जे गेट मीटिंग कली, सब मिल के, सब मजदूर, सब यूनियन मिल के जे 20% जे बोनस देवे का जे 22 तारीख का फैसला होला, एग्रीमेंट हो चुकलक, किंतु एखान जे तो हम देखे में पावत थी जे ई 20% बोनस के कटौती करे कर लगिन जे ताल बहाना करत हन सेकर खिलाफ में। और हम इनके ई बार 20% बोनस तो लागबे करी। काले बागान में हम हर साल किंतु बहुत कमती पाविला और जे हिसाब से बागान में काम होते, पत्ती उठोते, सब ठीक है, किंतु किंतु ये लेन then का टाइम में खाली हमारी जो कंपनी है के सम्मेलन इठो तालबाजी करेल, बहाना करेला, इकरे खिलाफ में। और जे सुने में आवत है से 8 तारीख के फिर मेरी को सम्मेलन लेके एक ठो बैठक हो। और का बैठक हो? बैठक जब हो गया कलकत्ता में, जब सब एसोसिएशन मान गेलक, सरकार आदेश दे दिलक, फिर इन्हें यूनियन मन सब साइन कर दिलन। एखन कौन सा यूनियन लेके मन बैठक करो साइन और का लेके मन मजदूर का साथ में सब खिलवाड़ करत है, ये कर विरोध में हम इनका इसका गेट मीटिंग कर। गोविंद हाजरा, चा बागान मजदूर यूनियन का सेक्रेटरी। मंगल चाय मजदूर के सेक्रेटरी। हमने के जे सारे ट्रेड यूनियन जब सब मिल के हमने मीटिंग कर ली, जे हमने के बोनस विषय लेके, जे हमने के सरकार घोषित कर रहे हमने के 20% बोनस, वो 20% बोनस के घोषित में एखन सुने के वाला के पेपर माध्यम से सुने के वाला कि 8.33 देवी गई, तो इकर लेके हमने विरोध जता लिया जे सारे यूनियन मिल के मजदूर इकाई लेके, यूनियन जितना यूनियन सब सपोर्ट कर मजदूर इकाई हिसाब से और सब विरोध जता लिया हमने। हमने के 20% जब फैसला सरकार कर चुकी तो हमने के 20% बोनस लागी। जे कंपनी हमने के जे फालतू नोटिफिकेशन या कोई पेपर के माध्यम से दो, तो ये सब का हमने नहीं चाहिए। हमने के जे 20% जे सरकार घोषित करू, 20% हमने के बोनस के कोई भी हालत में हमने के लागी। तो का कर इकर लगन और भी हमने रूपरेखा व्यवस्था अपना सकिल, हमने आंदोलन कर जरिया जा सकिल, बहुत कुछ कर सकिला, जैसे कि रोड ब्लॉक या चाहे हमार कमिश्नर, लेबर कमिश्नर जग जा सकेला। ये सब करे तो रणनीति है हम जगह। ठीक है। रौरे के नाम? सबकर, मोर नाम बंधु रहा। लेकिन सबकर सहमत, जितना लेबर कर सहमत रही तो ही हमने करो। जैसे कि मैं ट्रेड यूनियन फलना यूनियन से आए या और भी यूनियन से आए, वो हमारे यूनियन है। हमने कर मजदूर रेखा सबकर साथ रेखा ले। मजदूर जब कमाएला बगान में, ओकर बोनस बनेले या ओकर जे रोजी रोटी के जे सही मेहनत के पैसा ओके सही कंपनी के देवे के चाही। काले कंपनी के हमने कमाई के देवे। मोर नाम बंधु रहा, नक्सरी बगान कर सेक्रेटरी।